गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। चरणकमलेभ्यो नमः। ॐ श्री वेदपुरुषाय नमः। ॐ श्री सरस्वत्यै नमः। ॐ अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा, यः स्मरेत् पुण्डरीकाक्षं सः व्याज्याभ्यन्तरः शुचिः। पुण्डरीकाक्षः पुनातु। तिन्न बार जल पियो। ॐ केशवाय नमः, माधवाय नमः, नारायणाय नमः। ॐ शं नो देवीरविष्टय आपो भवन्तु पीतये, शं योरवि स्रवन्तु नः। ॐ पवित्रेस्थो वैष्णव्यो सवितुर्वः प्रसव उत्पुनाम्यछिद्रेण पवित्रेण सूर्यस्य रश्मिभिः। तस्य ते पवित्रपते पवित्रपूतस्य यत्कामः पुनेतच्छकेयं पवित्री धारणं कुर्यात् पवित्री धारणान्ते। अपने गुरुदेव दा ध्यान करना। ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः, गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ श्री गुरु चरण कमलेभ्यो नमः। ध्यानार्थे पुष्पं समर्पयामि। शास्त्री महाराज जी दा ध्यान करियै, वेद व्यास जी दा ध्यान करियै, सामने इस पासै चार बार स्नान करवाओ। ॐ श्री वेद व्यासाय नमः। क्रमेण पादयोः पाद्यं, हस्तयोः अर्घ्यं, मुखे आचमनीयं, सर्वाङ्गेषु शरीरे स्नानीयं समर्पयामि नमः। एष गन्धः, इमे अक्षताः, इमानि पुष्पाणि समर्पयामि। धूपो दीपश्च नैवेद्यं निवेदयामि। एह्दे बिच जित्थै टिक्का लाए दा ना, उत्थै टिक्का लगाना, अग्गें पिच्छें नेईं। ॐ त्वां गन्धर्वा अखणस्त्वामिन्द्रस्त्वां बृहस्पतिः त्वामोखदे सोमो राजा विद्वान् यक्षमादमुच्यत। ॐ श्री वेदव्यासाय नमः। गन्धानुलेपनं समर्पयामि। गन्धानुलेपनान्ते ॐ विष्णुर्विष्णुर्विष्णुः। श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञा प्रवर्तमानस्य श्री ब्राह्मणोऽह्नि द्वितीये प्रारब्धे श्री श्वेतखण्डे भारतवर्षे आर्यावर्ते एकदेशे कुमारिका क्षेत्रे जम्बूकश्मीर राज्यान्तर्गते आरएसपुरा मण्डलान्तर्गते सैमोला इत्याख्य नामक स्थाने सूर्य उत्तरायणे मासानां मासोत्तमे मासे फाल्गुन मासे फाल्गुन शुक्ल पक्षे पञ्चम्यां तिथौ अद्य रविवासरान्वितायाम् अद्य यथानाम राशिस्थिते चन्द्रे यथानाम राशिस्थिते सूर्ये शेषेषु ग्रहेषु यथा यथा राशिस्थानस्थितेषु सत्सु एवं ग्रह गुण गण विशेषण विशिष्टायां शुभ पुण्य तिथौ अद्य पञ्चम्यां तिथौ अद्य रामगोत्रोत्पन्नः श्यामलाल वर्मणाहम् आत्मनः सपरिवार सहितेभ्यो सकुटुम्ब सहितेभ्यो श्रुति स्मृति पुराणोक्त फल प्राप्ति कामः कायिक वाचिक मानसिक सांसर्गिक दुरुक्तक्षय द्वारा चतुर्विध फल प्राप्त्यर्थम आत्मनः जीवने उत्तरोत्तर वृद्धि प्राप्त्यर्थम श्री लक्ष्मीनारायणस्य अनुकंपा प्राप्त्यर्थम प्रीति प्राप्त्यर्थम आत्मनः जीवने सुख समृद्धि प्राप्त्यर्थम श्रीमन्नारायण अनुकंपया आत्मनः गृहस्थ आश्रमे संपूर्ण सुख प्राप्त्यर्थम अद्यतः आरभ्य 7 दिवस पर्यन्तं श्रीमद् भागवत कथा पुराण यज्ञस्य श्रवण कर्मांगभूत अमुक गोत्रोत्पन्नः वत्स गोत्रोत्पन्नः श्री जोगेंद्र शास्त्री महाभागः व्यास रूपेण कथा प्रचार कर्मांगभूत श्रवण कर्मांगभूत एतत् वर्णद्रव्यैः कथा व्यास रूपेण जुष्मान् त्वाम् अहं वृणे। ॐ यज्जाग्रतो दूरमुदेति देवं तदुषुप्तस्य तथैवेति दूरंगमं ज्योतिषां ज्योतिरेकं तन्मे मनः शिवसंकल्पमस्तु। ॐ श्री वेदव्यासाय नमः। प्रार्थनापूर्वक नमस्कारान् समर्पयामि। हत्थ जोड़े भैया, प्रणाम करना, मत्था टेकना। ॐ शुकरूप द्विजश्रेष्ठ सर्वशास्त्र विशारद एतत् कथा प्रकाशेन मद अज्ञानं विनाशय। ॐ श्री वेदव्यासाय नमः। नमस्कारान् समर्पयामि। नमस्काराणान्ते ॐ अनेन कृतेन पूजनेन श्री वेदव्यास पूजनं प्रीयन्तां न मम। फिर भैया इधर सामने चार बारी स्नान करवाओ द्रुब्बें कन्नै। ॐ श्रीभागवतमहापुराणाय नमः। क्रमेण पादयोः पाद्यं, हस्तयोः अर्घ्यं, मुखे आचमनीयं, सर्वाङ्गेषु शरीरे समर्पयामि। एष गन्धः, इमे अक्षताः, इमानि पुष्पाणि समर्पयामि। धूपो दीपश्च नैवेद्यं निवेदयामि। ॐ नाभ्या आसीदन्तरिक्षगुं शीर्ष्णोर्द्यौः समवर्तत, पद्भ्यां भूम्र्दिशः श्रोत्रान् तथा लोकान् अकल्पयन्। नैवेद्यं निवेदयामि, प्रार्थनां प्रार्थयामि। हत्थ जोड़ी प्रणाम करना, भगवान लक्ष्मी नारायण जी का ध्यान कर लेना। ॐ कस्तूरीतिलकं ललाटपटले वक्षःस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुकरे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावली गोपास्त्रे परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणि। ॐ श्रीमन्नारायणाय नमः। ॐ अनेन कृतेन पूजनेन श्रीभागवतमहापुराणपूजनं प्रीयतां न मम। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ माधवाय नमः। ॐ राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः, सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। शनि भगवान की जय। जयकारा शेरावाली दा, बोल सांचे दरबार की जय। श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम जय श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम, बोलो सीताराम। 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 राधे श्याम, बोलो राधे श्याम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। जय राम जय जय राम। श्री राम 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 जय राम जय जय राम। शंकर भगवान की जय। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। इस घर के दिए महते नहीं, महाजोत जलाऊं मैं कैसे? जिस घर के दिए में तेल नहीं, वहाँ जोत जलाऊं मैं कैसे? मेरा खुद ही बिछौना धरती पर, तेरी चौकी सजाऊं मैं कैसे? मेरा खुद ही बिछौना धरती पर, तेरी चौकी सजाऊं मैं कैसे? जहाँ मैं बैठा वहाँ बैठ के माँ, बच्चों का दिल बहला जाना। जहाँ मैं बैठा वहाँ बैठ के माँ, बच्चों का दिल बहला जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे, निर्धन के घर भी आ जाना। चढ़ा सका सोने का, ना चुनरी घर में तार जड़ी। ना छतर चढ़ा सका सोने का, ना चुनरी घर में सितारों जड़ी। ना पेड़े पर भी मेवा है माँ, छत्ता नैन बिछाए खड़ी। ना पेड़े बर्फी ना मेवा है माँ, बस श्रद्धा नैन बिछाए खड़ी। इस श्रद्धा की रख लो लाज है माँ, मेरी अर्जी को ना ठुकरा जाना। इस श्रद्धा की रख लो लाज है माँ, मेरी अर्जी को ना ठुकरा जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। बाग जगाने वाली है माँ, और मैं तकदीर का मारा हूँ। भाग्य जगाने वाली है माँ, और मैं तकदीर का मारा हूँ। हे दाती संभालो भिखारी को, आखर तेरी आँख का तारा हूँ। हे दाती संभालो भिखारी को, आखिर तेरी आँख का तारा हूँ। मैं दोष है तू निर्दोष है माँ, मेरे दोषों को तू भुला जाना। मैं दोष हूँ तू निर्दोष है माँ, मेरे दोषों को तू भुला जाना। रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। सभी बड़े भाव से ताली की सेवा करते हुए। बोलो। जय माता दी। प्यारे बोलो। जय माता दी। पर बोलो। जय माता दी। प्रेम से बोलो। जय माता दी। शेर सवारी। जय माता दी। सखी प्यारी। जय माता दी। सबसे न्यारी। जय माता दी। जोता वाली। जय माता दी। लाटा दी। जय माता दी। प्रेम से बोलो। जय माता दी। सारे बोलो। जय माता दी। मिलकर बोलो। जय माता दी। शेरां वाली। जय माता दी। जोतां वाली। जय माता दी। चिंतपूर्णी दी। जय माता दी। ज्वाला देवी। जय माता दी। हंसा देवी। जय माता दी। नैना देवी। जय माता दी। मंगला देवी। जय माता दी। गंगा देवी। जय माता दी। शेर पे बैठी। जय माता दी। शेर पे बैठी। जय माता दी। भक्त को तारे। जय माता दी। दुष्ट को मारे। जय माता दी। शेर सवारी। जय माता दी। लगे प्यारी। जय माता दी। सबसे न्यारी। जय माता दी। जोतां वाली। जय माता दी। लाटां वाली। जय माता दी। माँ भवानी। जय माता दी। शेर भवानी। जय माता दी। ज्वाला देवी। जय माता दी। चिंतपूर्णी। जय माता दी। मंगला देवी। जय माता दी। नैना देवी। जय माता दी। जोतां वाली। जय माता दी। बोलो सच्चे दरबार की जय। नारायण, नारायण। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। छम छम अखियां चों नीर बगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। छम छम अखियां चों नीर बगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। ओ छम छम अखियां चों नीर बगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। बाल ञ्याणे जिन्ना खादा परसाद नी। बाल ञ्याणे जिन्ना खादा परसाद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। बाल ञ्याणे जिन्ना खादा परसाद नी। बाल ञ्याणे जिन्ना खादा परसाद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। पुछदे न गीता भगवत जी दे वरके। पुछदे न गीता भगवत जी दे वरके। कित्थे गया हा राम वाला पालकी ते चढ़ के। कित्थे गया हा राम वाला पालकी च चढ़ के। पुछदे न गीता भगवत जी दे वरके। पुछदे न गीता भगवत जी दे वरके। कित्थे गया हा राम वाला पालकी ते चढ़ के। कित्थे गया हा राम वाला पालकी च चढ़ के। झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। बोलो शंकर भगवान। नारायण, नारायण। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। हरि ओम नारायण, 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 नारायण। ओम नारायण, हरि ओम, हरि ओम, नारायण। अज्ज कोलों इस लक्ष्मी नारायण मंदर दे विच सेई कलां, मौला कैंप, इस धर्म नगरी दे विच श्रीमद् भागवत महापुराण दी कथा शुरू होई। श्रीमद् भागवत महापुराण दी कथा, इसी ज्ञान जग आखदे, जेह्ड़ी बंदे गी परमात्मा कन्नै मिलाने आह्ली। भगवान ने गीता विच आखे दा ऐ, जग बड़े प्रकार दे होंदे, पर सब जगों में ज्ञान जग मैं हूँ। सारे यज्ञें च ज्ञान जग जेह्ड़ा ओह् मी। ज्ञान जग एह् शुरू होई ऐ, एह्दे कन्नै अंदर दा बंदे दा न्हेरा दूर होंदा। जि'यां न्हेरे विच बंदे गी कक्ख निं लभदा, बंदा रस्सी बी सप्प मन्नी लैंदा, इक काई दे मूंह चढ़ाई बी बंदा मन्नी लैंदा। इ'यां गै इक न्हेरा जेह्ड़ा ओह् बंदे दे अंदर होंदा। जिसलै अंदर बंदे दे न्हेरा होंदा ते ओह् झूठ गी गै सच्च मनदा रौंह्दा। जिन्ना चिर ओह् झूठ गी सच्च मनदा रौह्ग, ओह्दा कि'यां कल्याण होग? कल्याण ते उसलै होग जिसलै ओह् सच्च कन्नै जुड़ग। झूठ केह् ऐ? जेह्दे विच बी परिवर्तन ऐ ना, ओह् झूठ ऐ। जेह्ड़ी बी चीज बदला दी ऐ, एह्दा थोह्ड़ा जेहा, जेह्ड़ी बी चीज, होर कर थोह्ड़ा जेहा, होर कर, अच्छा। जेह्ड़ी बी चीज बदला दी ऐ, ओह् झूठ ऐ। हून मेरा शरीर बी बदला दा ऐ। पैह्ले बचपन हा, फिर जवानी, फिर बुढ़ापा, एह् बी माया, एह् बी झूठ। तुसें सच्च कन्नै जुड़ना। जिन्ने धोड़ी एह् आत्मा सच्च दी पहचान निं करग, एह्दा जो कुछ सुने दा व्यर्थ, जो कुछ गाए दा व्यर्थ, जो कुछ कमाए दा व्यर्थ, जो कुछ भी करा दा व्यर्थ जा। एह् संसार भी बदला दा, एह् भी माया। फिर सच्च केह् ऐ? सच्च ओह् ऐ जेह्ड़ा इक, जेह्दे बारे जुगाद सच है बी सच, नानक होसी बी सच। ओह्दे कन्नै जुड़ने लेई तुसें कथा रक्खी ऐ, होर कथा दा कोई मतलब निं ऐ। बाकी कोई मतलब निं कथा दा ऐ। कथा दा मतलब ऐ कि अंदर ज्ञान होना। बाकी जो कुछ भी ऐ, ओह् झूठ, माया। ते माया गै इस जीवात्मा गी भरमा दी, केइयें 84 लक्ख जोनियें दे विच फेरा दी। अस कोह्दे कन्नै जुड़ना ऐ? जेह्ड़ा आद सच्च। जिसलै कुछ नहीं ही, धरती भी नहीं ही, आसमान भी नहीं ही, सूरज भी नहीं ही, चंद्रमा भी नहीं ही, नदियां, दरिया, समुंदर भी नहीं ही, पर्वत भी नहीं ही, उसलै भी है ओह् परमात्मा, ओह् हरि, ओह् ना हरि अनंत, हरि कथा अनंता। हरि दा कोई अंत नहीं ऐ, हरि दी कथा दा भी कोई अंत नहीं ऐ। नमीं नमियां कथां निकलदियां रौंह्दियां, क्योंकि ओह्दा अंत गै कोई नहीं। जिन्नी जिन्नी कुसा दी बुद्धि ऐ, जिन्नी जिन्नी कुसा दी अकल ऐ, इन्ना इन्ना बंदा ओह्दा गुण गा दा। बाकी ओह् इन्ना गै थोड़े ऐ, एह्दे कोलू बी बड्डा, एह्दा कोई अंत नहीं। कबीर ने ते आखे दा, "सारी धरती कागज करूं, लेखनी बन राय, सात समुंदर की मसी करूं, गुरु गुण लिखा ना जाए।" उन्नै आखेआ, कदें सारी पृथ्वी गै इक कागज बनी जाए, सारे वृक्ष जिन्ने दुनिया दे हैन, ओह् कलम बनी जान, सत्तें समुंदरें दी स्याही बनी जाए, फिर बी तेरी महिमा नेईं लिखी सकदा। ते फिर इक कलयुगी बंदा केह् ओह्दा गुण गाग? इस करियै भगवान अग्गें प्रार्थना करनी, "भगवान, जे मैं चला दा ते तेरी पकरम करा दा, जे मैं खा दा ते तेरा प्रसाद खा दा, जे मैं लेटे दा ते तुगी प्रणाम करा दा, जो भी मेरे द्वारा कर्म होआ दा, सब तेरी पूजा बनी जाए भगवान।" फिर बंदे दा कल्याण होई सकदा ऐ, इ'यां नेईं। इ'यां 2-4 मिंटें कन्नै गल्ल नेईं मुक्कनी। तो उस्सा समें एह् कथा ज्ञान, भागवत ज्ञान, भागवत भगवान गी आखदे, भगवान दा ज्ञान, भगवान गी मिलने दा साधन, भगवान गी मिलने दी प्राप्ति भागवत कथा ऐ। जित्थे देव ऋषि नारद जैसे भी लक्खां साल होई गेआ ओह्दा गुण गांदे, अजें भी नहीं ओह्दी तारीफ गाई सकदे। ओह्दे कोल भी परे, वेद चार ओह्दे गुण गा दे, ओह् भी थक्की गे, ओह् भी नेति नेति आखा दे रामायण दे विच। ते फिर अस केह् ओह्दा गुण गाई सकने? पर आओ, जिन्ना समां मिलेआ, इन्ना ओह्दा गुण गाचै। इक समें देव ऋषि नारद सारे लोकें च फिरदे फिरदे इस मात लोक विच आए। सोचन लगे, चलो तीर्थ यात्रा करने आं। तीर्थ यात्रा करदे करदे सारे जिसले वृंदावन पुज्जे, ते उत्थे केह् दिखदे देव ऋषि नारद कि जमुना दे किनारे इक देवी, ओह्दी गोदी विच दो वृद्ध पुरुष लेटे दे, जिंदे बाल सिरा दे पक्कियै चिट्टे होई गेदे, भरभट्टे चिट्टे होई गेदे, बेहोश पेदे, होश नहीं करा दे। और जेह्ड़ी ओह् युवती ऐ, स्त्री ऐ, उ'नेंगी ठुआलने दी कोशिश करा दी ऐ, बुआसी मारदे ते फिर सेई जंदे। तो देव ऋषि नारद आवा दे हे, साधु वेश। साधु होंदा कि जगत गी जगाने लेई आया। साधु कुसा वेश दा नां नेईं, साधु जगत गी जगाने आह्ला कर्म करे ते ओह् साधु। जेह्ड़ा संसार गी जगाने दी कोशिश करे, ओह् साधु। इस मोह माया दी नींदरा च पेदा बंदा, सुत्ते दे बंदे गी जेह्ड़ा जगाए, ओह् साधु। साधु कुसा वेश दा नां निं ऐ, कपड़ें दा नां निं ऐ। साधु ओह्दा गै नां जेह्ड़ा सुत्ती दी दुनिया गी जगांदा। तो नारद जी आए ते ओह् देवी बोली कि हे साधु, इक क्षण रुको, इक मिंट रुको, इक घड़ी रुको, मेरा कोई दुख सुनी आओ। इसदा मतलब साधु ओह् होंदा ऐ जेह्ड़ा कुसा दा दुख सुने, सुनियै फिर ओह्दे दुख दा समाधान करे। साधु गै ऐ जेह्ड़ा बंदे गी सुखी करदा। तो देवऋषि नारद उस स्त्री कोल गे जेह्ड़ी जमुना दे कंढे बैठी दी ऐ, ओह्दी गोदी च दो वृद्ध पुरुष लेटे दे, होश नहीं करा दे। देवऋषि नारद ने आखेआ, "देवी, तू कौन आ? और तेरी गोदी विच जेह्ड़े एह् बुड्ढे दो सुत्ते दे न, एह् कौन न? जिनेंगी तू बार-बार ठुआलने दी कोशिश करा दे आ, उट्ठा दे नहीं, एह् कौन न ते तू कौन आ? पैह्ले ते अपना परिचय दे।" तो देवी बोली कि हे साधु, मैं भक्ति आं। मेरी गोदी विच दो जेह्ड़े बुड्ढे सुत्ते दे न, एह् मेरे दो पुत्तर न, इक ज्ञान, इक विराग। नारद जी, केह् होई गेआ? उल्टा होई गेआ कि मेरे पुत्तर बुड्ढे होई गे ते मी जुआन होई गेई। होना चाहिदा हा पुत्तर जुआन ते मां बुड्ढी, पर मां जुआन होई गेई ते पुत्तर बुड्ढे होई गे। कैसा युग आई गेआ, कैसा युग दा प्रभाव ऐ। द्रविड़ देश च मी पैदा होई, यूपी च मी पैदा होई। महाराष्ट्र दे विच मान सम्मान मिगी मिलेआ। गुजरात दे विच, कर्नाटक दे विच मी पली। गुजरात च आनियै मी वृद्ध होई गेई। मेरे अंग अंग जीर्ण होई गे। और जिसले मी इस वृंदावन दे विच आई, मी ते जुआन होई गेई, पर मेरे दो पुत्तरें गी कोई फर्क नहीं पेआ। एह्दा केह् कारण ऐ साधु? नारद आखन लगे, देवी, एह्दा कारण ऐ घोर कलयुग। कलयुग दे विच जिन्ने भी भगत पैदा होए, द्रविड़ देश च पैदा होए। महाराष्ट्र दे विच उ'नेंगी नामदेव, ज्ञानदेव, तुकाराम, एकनाथ, एह् सारे भगत महाराष्ट्र च। गुजरात, कर्नाटक दे विच, साउथ दे विच सारे लोकें सवेरे मंदर जाना होंदा ते तिलक मत्थे पर करना होंदा। और अजें भी उ'नें फुल्ल गै अपने बालें गी संगार कीते दा होंदा। ते गुजरात स्टेट ऐ जेह्ड़ी, एह् मायाधारी स्टेट ऐ। जित्थै मती माया होवे, उत्थै ज्ञान विराग गी कौन पुच्छा? इस वृंदावन दे विच तू जुआन की होई? कि इस वृंदावन विच कृष्ण दी कृपा ऐ। कृष्ण दी कृपा अज्ज भी बरसा दी ऐ, इत्थै भक्ति अज्ज भी नृत्य करा दी ऐ। लेकिन ना कोई ज्ञान ऐ, ना कोई विराग। ज्ञान विराग दे बगैरा भक्ति भी कक्ख नहीं करदी। अज्ज कलयुग विच ना कुसा कोल ज्ञान रेहा, ज्ञान बाचा दे सारे ने, उस ज्ञान दे उप्पर अमल कोई नहीं करा, ते बुड्ढा गै होना उ'न्नै। ज्ञान ते उत्थै जुआन होग जित्थै कोई सुनियै ते ओह्दे उप्पर अमल करग। ज्ञान सुना दे बड़ा, अमल दुआनी, ते ज्ञान ने बुड्ढा होना। फिर ज्ञान होग ते फिर बंदे गी बराग होग। ज्ञान गै नहीं बंदे दे अंदर जा दा ते बराग कुत्थों होग? बुड्ढे होई गे तुस कलयुग दे विच। पैह्ले ज्ञान होंदा बंदे गी, ज्ञान दे बाद च बंदे गी बराग होंदा। जिसले बंदे गी धार्मिक पुस्तकें दा ज्ञान होग, संतें दा संग करग, गुरु दा संग करग, फिर उसी ज्ञान होग। जिसलै ज्ञान होग ते फिर उसी बराग होग। बराग इसलिए होग कि यार, मी इस दुनिया च जाना ऐ ते मी कैह्दे लेई कलावे मारा दा, मी कैह्दे लेई अपना समां बर्बाद करा दा? इसी आखदे बराग। कि दुनिया बिच रौह्ना, इ'यां रौह्ना जि'यां कोई कमला दा फुल्ल रौंह्दा। कमला दा फुल्ल चिक्कड़ा च पैदा होंदा, पर चिक्कड़ उसी स्पर्श नहीं करी सकदा, पानी भी नहीं ओह्दे उप्पर टिकी सकदा। चिक्कड़ा च पैदा होइयै, खोबे च पैदा होइयै, तां बड़ा सोह्ना उप्पर इ'यां खिले दा होंदा। जेह्ड़े भगत ज्ञानी लोक होंदे, इस संसार रूपी चिक्कड़ च रौंह्दे, लेकिन उ'नेंगी संसार दा कोई असर नहीं होंदा। इस संसार विच रेहियै भी ओह् कमला दे फुल्लां आंगर लेखा राम राम जपदे ते दुनिया च तुरदे होंदे। इस संसार कन्नै कोई मोह माया नहीं रखदे। रौंह्दे संसार च न, पर इस संसार दी कोई भी वस्तु ओह् अपनियां नहीं मनदे। अपना सिर्फ मनदे, मेरा इक्को गिरधर गोपाल, दूसरा ना कोई। मेरा सिर्फ भगवान, जियां मीरा आखदी ही, मेरा इक्को गिरधर गोपाल, दूसरा ना कोई। तुलसीदास आखदे, मेरा इक्को राम, इक्को राम भद्र, इक्को रघुनाथ, दूसरा ना कोई। शास्त्री महाराज आखदे, मेरा इक्को बाल कृष्ण, दूसरा ना कोई। रौंह्दे इस संसार च, इस संसार गी मना च नहीं बसांदे, मना दे विच अपने श्याम सुंदर गी बसांदे, अपने लक्ष्मी नारायण गी बसांदे, अपने सीताराम गी बसांदे। इसी आखदे बराग, इसी आखदे ज्ञान। ज्ञान बड़ा सुनगे, बराग नहीं होग ते ज्ञान सुने दा कुसा लेखे नहीं। ज्ञान बड़ा सुनगे, ओह्दे उप्पर अमल नहीं करगे ते उत्थे भक्ति केह् करगे? भक्ति भी रौह्ग उत्थे। इस करियै नारद आखा दे, देवी, कलयुग दा प्रभाव होई गेआ ऐ, हर कोई ज्ञान बाचा दा ऐ, लेकिन अपने उप्पर अमल नहीं होआ दा। हर कोई दूए गी सनाने आह्ला होई गेआ, अमल करने आह्ला कोई नहीं। पर तू रुक, मैं तेरा दुख दूर करंग, तेरे पुत्रें दा दुख दूर करंग, क्योंकि मैं साधु हां। साधु गै करी सकदा दुख दूर भाई, क्योंकि साधु ने अमल कीते दा होंदा। साधु दा जीवन ऐ, और जिदा जीवन ऐ, उ'ऐ दूसरे दा कल्याण करी सकदा ऐ। नारद साधु हु, नारद ने पैह्ले भक्ति, ज्ञान, विराग गी गीता सनाई, गीता दे 700 श्लोक सनाए, कोई असर नहीं होया। केईं लोक ने गीता पढ़ी आदे ने तोते आंग लेखा, तोते आंग लेखा रोज ध्या पढ़ी आदे, रोज ध्या पढ़ी आदे, लेकिन कर्म उंदे इन्ने गंदे, इन्ने गंदे कि कोई स्हाब नहीं। उस पढ़ने दा कोई फायदा नहीं। गीता बड़ी पढ़ा दे आं, सोड़ा दे कुसा दा बन्ना भी हैनी, उस गीता गी पढ़ने दा केह् फायदा? 700 श्लोक नारद ने सनाया, असर कोई नहीं। फिर केईं उपनिषदें दे श्लोक, केईं वेदें दे श्लोक सनाए, असर नहीं। की नहीं असर? कि जित्थे साधुएं दा जमा बाड़ा नहीं होवे, जित्थे साधु दा समाज कट्ठा नहीं होवे, जित्थे बुद्धिजीवियें दा समाज कट्ठा नहीं होवे, जित्थे अच्छे लोकें दा समाज कट्ठा नहीं होवे, इन्ने धोड़ी बंदे उप्पर रंग नहीं चढ़दा। रंग चढ़दा गै दूए गी दिक्खी। नारद हैरान होइये, रंग चढ़दा गै सत्संग दे विच। नारद सोचा दे कि गीता भी सनाई ओड़ी, उपनिषद भी सनाई ओड़े, सब कुछ सनाया, असर की नहीं होआ? नारद गी चिंता बनी। जिसलै नारद चिंता करा दे हे, आकाशवाणी होई कि नारद जी, कोई सत्कर्म करो, ओह् सत्कर्म तुसेंगी संतें कोलू प्राप्त हो। सत्कर्म दी परिभाषा संत दस्सग। इन्नी गल्ल आकाशवाणी ने आखी, पर हून सत्कर्म ते बड़े ज्यादा न। तीर्थ करने भी सत्कर्म न, कादसी मोखनी भी सत्कर्म ऐ, पुन्नेआ मोखनी भी सत्कर्म ऐ। सत्कर्म कोई थोड़े थोड़े न। नारद शंका च पेई गेआ कि केह्ड़ा सत्कर्म करां जेह्दे कन्नै ज्ञान, विराग, भक्ति दा दुख दूर होवे। नारद ने सोचेआ, चलो अपने कोलू कोई महान संत गी पुच्छना। उन्नै आखेआ, संतें कोलू तुगी ओह् कर्म मिलग। नारद ने कोई आश्रम नहीं छोड़ेआ, कोई गुरुद्वारा नहीं छोड़ेआ, कोई मंदर नहीं छोड़ेआ, कोई मठ नहीं छोड़ेआ। 14 लोकें च नारद फिरेआ, जित्थे जित्थे दस पेई ते केह्ड़ा सत्कर्म जेह्दे बारे च आकाशवाणी आखा दी। जिसी नारद पुच्छा दा, उ'ऐ आखा दा, नारद जी, थुआड़े कोलू बड्डा ज्ञानी कु'न? जे तुसें गी नहीं पता, ते फिर अस केह् दस्सी सकने आं? सारे संसार च गल्ल फैली गेई। नारद ने सोचेआ, हून तपस्या करनी। जि'यां नारद बद्रीनाथ गे, अक्खां बंद करियै तपस्या करन लगे, भगवान गी याद करन लगे। इ'यां गै नारद दे सामने चार जोतां आइयां आकाश उप्परा। इ'यां सूरज आंगर लेखा, जि'यां बल्ब जगा दे न, इस दा दियां जोतां चार उप्पर आइयां। ते नारद दे सामने ओह् चारे महात्मा प्रकट होई गे, जिंदा नां हा सनक, सनंदन, सनातन और सनत कुमार। बोलो सनकादि भगवान की जय। एह् भगवान दा पैह्ला अवतार ऐ। एह् भगवान दा पैह्ला अवतार। चार महात्मा दे रूप विच भगवान श्री नारायण ने अवतार लिया नारद दा समाधान करने वास्ते। चार महात्मा बनियै भगवान उंदे सामने प्रकट होई। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। उड कालिया कावां वे, उड कालिया कावां वे। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। इस बेड़ी दा कोई ना, इस बेड़ी दा मलाह कोई ना। जे चरनां च रक्खी मालका, इस दम दा वसाह कोई ना। जे चरनां च रक्खी मालका, इस दम दा वसाह कोई ना। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रक्खां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रक्खां, साडे गुरां जी दे बाग देआ। आटा गुन्ननी आं गोह गोह के, आटा गुन्ननी आं गोह गोह के। साडे घर आयो गुरु जी, दुख दस्सनी आं रो रो के। जी साडे घर आयो गुरु जी, दुख दस्सनी आं रो रो के। श्री राधे हरि बोल। आटा गुन्ननी आं गोह गोह के, आटा गुन्ननी आं गोह गोह के। ओ साडे घर आयो गुरु जी, दुख दस्सनी आं रो रो के। ओ साडे घर आयो गुरु जी, दुख दस्सनी आं रो रो के। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रक्खां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रक्खां, साडे गुरां जी दे बाग देआ। बूहा पलकां दा ढोह लैण दे, बूहा पलकां दा ढोह लैण दे। रांह् दा मैं भरेआ लग्ग, चरनां च रोह लैण दे। गुनाहां दा मैं भरेआ लग्ग, चरनां च रोह लैण दे। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रक्खां, साडे गुरां जी दे बाग देआ। आओ कित्थे तैनूं सांभ के रक्खां, साढ़े गुरां जी दे बाग देआ। दिल मेरा रजामंद सोहणिया, दिल मेरा रजामंद सोहणिया। हां जी, दुनिया ते सोहणे बड़े, सानूं तूं ही पसंद सोहणिया। जी दुनिया ते सोहणे बड़े, सानूं तूं ही पसंद सोहणिया। सोहणे फुल्ल वे गुलाब देआ, सोहणे फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। बूहे खुल गे न मंदरां दे, बूहे खुल गे ने मंदरां दे। गुरु जी तुहाडी बाणी सुन के पैंछी रोंदे न जंगलां दे। गुरु जी तुहाडी बाणी सुन के पंछी रोंदे ने जंगलां दे। सोहणे फुल्ल वे गुलाब देआ, सोहणे फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। बोलो शंकर भगवान की जय। मैं सना दा हा कि देवऋषि नारद दे सामने भगवान गै चौं रूपें विच प्रकट होए। एह् भगवान दा पैह्ला अवतार। सनक, सनंदन, सनातन और सनत कुमार। उमरी च सारे कोलू बड्डे ते लगदे इ'यां जि'यां कोई 5-5 साल दे बच्चे होंदे। चार जोतां जिसले उप्पर आइयां ते नारद र्हान होई गे कि जोतां कैह्दियां आवा दियां? ते नारद दे सामने चारे ऋषि प्रकट होए। नारद ने साष्टांग प्रणाम कीती, उंदी आरती कीती, पूजा कीती। कोई विद्वान आवे, कोई संत महापुरुष आवे ते ओह्दा मान भगवान दा मान। एह् साढ़ी प्राचीन परंपरा चलदी आई। नारद ने आरती पूजा करियै उ'नें चौनें महात्में गी उच्चे आसन उप्पर बठाया। ओह् चारे महात्मा अंतर्जामी पुच्छन लगे, "नारद, तेरे चेहरे उप्पर चिंता ऐ, ते जे साधु गै चिंता करी लेई पेआ ते समाज दा केह् बनग? कैह्दी चिंता ऐ तेरे चेहरे उप्पर? केह् कारण ऐ चिंता दा?" उस्सा समें देवऋषि नारद आखा दे, "महाराज जी, मिगी चिंता अपनी हैनी, मिगी चिंता भक्ति दी, ज्ञान विराग। ओह्दे दो पुत्तर बुड्ढे होई गेदे, ओह् रोआ दी ऐ कि मेरे पुत्तर जुआन कि'यां होन। में ओह्दे कन्नै वचन करी आया भई में तेरा दुख दूर करङ, तेरे पुत्तरें दा दुख दूर करङ, पर मेरे कोलू ते होया नेईं। मी सब कुछ सनाया उ'नें, कोई असर निं होआ। हून में वचन करी आए दा, में वचन कि'यां नभां?" उस्सा मौके सनक सनंदन सनातन ऋषि आखन लगे, "नारद जी, चिंता निं करो, आकाशवाणी ने जेह्ड़ा सत्कर्म दे बारे च आखे दा ऐ, ओह् सत्कर्म ऐ श्रीमद् भागवत ज्ञान यज्ञ, जित्थे संतें दा जमा बाड़ा कट्ठा होए, जित्थे अच्छे अच्छे लोक कट्ठे होन, ज्ञानी महापुरुष कट्ठे होन, उत्थे उंदा मसला हल होना।" उत्थे उंदा कल्याण होना। उन्नै आखेआ, "महाराज, फिर कि'यां कल्याण होना?" उन्नै आखेआ कि भागवत कथा, नारद, तू जजमान बन, कुसै दे कुसै जजमान बनने पौना। जजमान होंदा कथा करवाने आह्ला, तू मुख्य जजमान बन ते अस होई गे कथा सनाने आह्ले। तू श्रोता बन, अस वक्ता बनने आं। ते नारद आखन लगे, "महाराज, फिर कथा कुत्थै होग?" "वृंदावन।" उन्नै आखेआ, "ना महाराज जी, ज्ञान, विराग ते भक्ति जेह्ड़ी, ओह् वृंदावन ऐ। एह् कथा होग हरिद्वार।" ते महाराज, फिर उंदा कि'यां कल्याण? उन्नै आखेआ कि कथा हरिद्वार होग, ज्ञान, विराग, भक्ति खचोइयै ते उस कथा च आई जा, उंदा कल्याण होई जा। हरिद्वार जित्थे प्लेन जगह आंदी, हरिद्वार दे उप्पर ते सारे प्हाड़ गै प्हाड़ न, प्लेन जगह ते है गै नेईं। हरिद्वार गै प्लेन जगह कन्नै ओह् हरि दा द्वार ऐ, जित्थे हरि प्रकट होए, उत्थे हरि दे चरण न, जित्थूं उप्परें गंगा लंघी, जिसी हर की पैड़ी आखदे, उत्थे भगवान दे चरण न हेठ, उप्परें ओह्दे गंगा बगदी। हेठ चरण न, चरण बी भगवान दे इ'यां चमका दे होंदे जि'यां सूरज चमका दा होंदा। ते आखदे उस्सा समें हरिद्वार नारद बनियै श्रोता, सनकादि ऋषि बनियै वक्ता, भागवत कथा दा निजम शुरू होई गेआ, कथा शुरू होई गेई। सनकादि ऋषियें जिसले नारद गी कथा सनाना शुरू कीती, जिसी जिसी पता लग्गा कथा दा, उ'ऐ उ'ऐ कथा च आई गेआ। हजारें दे स्हाबा दुनिया कथा च आई। उस कथा विच हनुमान ने केह् सेवा लेई कि जेह्ड़े लोक बमार कथा विच नहीं आई सकदे, हनुमान जी ने, हनुमान दा नां गै सेवादार ऐ। राम दे कार्य विच सेवा करनी, एह् हनुमान शिक्षा ऐ। जि'यां हून एह् राम दा कार्य होआ दा, एह्दे विच जेह्ड़ी सेवा ऐ, ओह् राम दी गै सेवा ऐ। जेह्ड़ी राम कार्य दी सेवा ऐ, ओह् राम दी सेवा ऐ। हनुमान ने सोचेआ, "मैं केह् सेवा करां, क्योंकि मैं सेवादार आं।" हनुमान जेह्ड़े बमार लोक कथा च नेईं पुज्जी सकदे, उ'नेंगी बी मूंढे उप्पर चाढ़ी चाढ़ियै कथा च लेआ। भृगु ऋषि बड़े ज्ञानी हे, बड़े विद्वान हे। भृगु ऋषि ने सोचेआ कि जेह्ड़े लोक इ'यां होंदे मूर्ख टाइप दे, जेह्ड़े एह् गल्ल नास्तिक लोक आखदे कि केह् रक्खे दा कथा च, भृगु ऋषि उ'नेंगी मनाना शुरू करदे, उ'नेंगी समझांदे हे, "भगवान दा नांऽ सुनो, भगवान दी कथा सुनो, एह् मनुक्ख जीवन ऐ, एह्दे च भगवान कन्नै अड़ियै बारा थोड़े खंदी, जेह्ड़ी भगवान दी कथा उ'ऐ भगवान दा रूप।" उ'नेंगी मनाई मनाइयै कथा च लेआंदे। भृगु ऋषि उ'नेंगी मनाइयै कथा च लेआंदे हे। हनुमान जेह्ड़े नेईं आई सकदे, उ'नेंगी ढोइयै कथा च पजांदे। हजारें दे स्हाबा दुनिया कथा सुनन आई। जिसलै कथा शुरू होई, वृंदावन दा चलियै ज्ञान, विराग ते भक्ति उस कथा विच नृत्य कर लगी पे। कथा च जुआन होई, जेह्ड़े बुड्ढे हे ओह् बी जुआन होई कथा सुनियै। और ज्ञान, विराग, भक्ति दा दुख दूर कीता। देव ऋषि नारद श्रोता बनियै ते सनकादि ऋषि वक्ता बनियै। तो सनकादि ऋषि सना दे कि हे नारद, मी तुसेंगी ओह् कथा सनाना जेह्ड़ी कथा शुकदेव भगवान ने राजा परीक्षित गी सनाई। राजा परीक्षित बड़ा भगवान दा भक्त हा ते बड़े गै पुन्न करदा हा ते बड़ा अच्छा राजा। साधु ब्राह्मण दी सेवा करदा हा। राजे परीक्षित दा जिन्ना चिर राज रेहा, कलयुग दी जुर्त नहीं पेई कि भी एह्दे राज विच कोई दखलअंदाज करे। राजा मरेआ ते फिर कलयुग दा असर होआ। कलयुग भी राजे कोलू डरदा। और राजा परीक्षित जेह्ड़ा ऐ, एह् पंज पांडवें दा पोतरा हा। पंज पांडव जिसलै राजपाट छोड़ियै जान लगे तीर्थ यात्रा पर, स्वर्ग दी यात्रा पर, ते परीक्षित गी राज देई गेआ। और परीक्षित ओह् राजा हा जिसी गुरु द्रोणाचार्य दे पुत्र अश्वत्थामा ने गर्भ विच गै मारी ओड़ेआ ब्रह्मास्त्र कन्नै। अश्वत्थामा ने सोचेआ कि पंज पांडव ते मरी नहीं सकदे, क्योंकि इंदी रक्षा जेह्ड़ी ओह् भगवान करा दा, ते जिदी रक्षा भगवान करा दा वे उसी कोई कि'यां मारे? पर मी कौरवें पांडवें दा वंश खत्म करी ओड़ेआ। उसलै पांडवें दा वंश राजा परीक्षित मां दे गर्भ विच, उत्तरा दे गर्भ विच, अभिमन्यु दी पत्नी उत्तरा, ओह्दे गर्भ विच परीक्षित। कौरवें पांडवें दा युद्ध होई गेआ, सारे मरी गे ते दुर्योधन अजे मरे दा नहीं ही, अजे धरती पर पेदा लहू लुहान। लहू लुहान धरती पर पेदा हा, लत्तां भन्नी ओड़ी दियां हा भीमसेन ने। भगवान ने आखेआ, "इसी मारो नहीं, इसी तड़फन देओ, इन्नै बड़े पाप कीते दे।" इदी वजह कन्नै महाभारत दा युद्ध होया, इसी थोड़ी जेही सजा भोगन देओ। धरती पर लहू लुहान पेदा हा ते लूंदियां ओह्दा मास जींदे दा खा दियां। लूंदियां बी नहीं डुआई सका दा अपने उप्पर। कुत्ते मास खिच्चा दे हे ओह्दा, लूंदियां मास खा दियां हा, तड़फा दा हा धरती पर दुर्योधन। जोरी जोरी आखा दा हा, "कोई जना कुत्तें गी मोड़ो, कोई जना लूंदियें गी मोड़ो, मिगी बड़ी पीड़ होआ दी।" एह् होंदा पाप कर्म दा रिजल्ट। पापी ही ना दुर्योधन, एंड दिक्खो किन्ना भैड़ा होया। पापी बंदे गी खंदे नहीं दिक्खना, पापी बंदे गी सजा भोगदे दिक्खना। उस्सा समें गुरु अश्वत्थामा, द्रोणाचार्य दा पुत्र अश्वत्थामा, गुरु कृपाचार्य, कृतवर्मा, एह् त्रै गै बचे दे हे युद्ध विच, बाकी सब मरी गेदे। एह् कुतै बचे दे हे। जिसलै आए पता करियै जे दुर्योधन दा केह् हाल ऐ, ते अग्गें दुर्योधन दा मास कुत्ते खा दे। अजें जींदा हा, लूंदियां मास खा दियां हां। अश्वत्थामा बोलेआ, "दुर्योधन, तू मेरा मित्र है ते मेरा पिता थुआड़ा गुरु परोह्त है। बड़ा ग्यासन खादे दा थुआड़े घरा। मैं तेरी केह् सेवा करां?" दुर्योधन, जे तू मिगी मौके दा कुतै सैनापति बनांदा ना, ते अज्ज तेरी एह् हालत नहीं होंदी। तू मिगी सैनापति नहीं बनाया। अश्वत्थामा आखा दा, मेरे कोलू बड्डा योद्धा कोई नहीं ही, पर तू मिगी नहीं बनाया। तू सैनापति भीष्म पितामह गी बनाया। भीष्म पितामह अंदरा पांडवें आह्ले पासे हे, बाह्रा ओह् पांडवें कन्नै युद्ध करा दा हा। कि'यां जित्त होंदी? जित्त उसलै होंदी जिसलै अंदरा बाह्रा बंदा इक संकल्प करे। जिस बंदे दा अंदर भी इक पासे होवे ते बाह्र भी इक पासे होवे, ओह् बंदा जित्तदा ऐ। ते भीष्म पितामह लड़ा दा तेरे आह्ले पासे हे, पर आशीर्वाद पांडवें गी दिंदा हा। तू उसी बनाया सैनापति। फिर तू गुरु द्रोणाचार्य गी, मेरे पिता गी सैनापति बनाया। ओह्दे बाद च ओह् भी पांडवें आह्ले पासे हे, लड़ा दा तेरे आह्ले पासे, आशीर्वाद अपने चेले पांडवें गी दिंदा हा। कि'यां तेरी जित्त होंदी? फिर तू बनाया सैनापति कर्ण गी, ते कर्ण उं'दा बड्डा भ्राऽ हा, उन्न वचन कीते दा हा कि कुंती दे पंज पुत्तर बचे दे रौह्ङन। जिनें जिनें गी तू सैनापति बनाया, ओह् अंदरा तेरे कन्नै नहीं हैन, अंदरा ओह् पांडवें कन्नै। तू मिगी सैनापति बनांदा, मी तेरा मित्र है। फिर दिक्खेओ जित्त होंदी कि नहीं होंदी। मेरे अंदर अग्नि दी ज्वाला भड़का दी ऐ, क्योंकि मेरे पिता गुरु द्रोणाचार्य गी निहत्थे गी मारे दा इ'नें पांडवें। जिसलै युद्ध दे शस्त्र छोड़ी बैठे दा हा, ते ओह्दी गर्दन कट्टी ओड़ी ही। मी बदला लैना ऐ अपने पिता दा। दुर्योधन, इस मौके तू मरा दा, मंग जो कुछ मेरे कोल मंगना ई। दुर्योधन ने आख्या, मित्र, मिगी पंजें पांडवें दियां मुंडियां चाहिदियां। फिर मरदे मरदे मेरी आत्मा गी ठंड पौंदी ऐ, नेईं ते नेईं। नेईं कर। मेरी आत्मा गी ठंड तां पौंदी ऐ जे तू पंजें पांडवें दियां मुंडियां मेरे अग्गें रक्खे। देखो, भजन नहीं कीते दा सारी उम्र, मरदे होई भी ख्याल जेह्ड़ा ओह् गलत पासे। जिस बंदे ने भजन नहीं कीते दा होवे, ओह्दा मरदे होई ख्याल भगवान अल निं जंदा, ओह्दा मरदे होई बी ख्याल संसार बिच गै भटकदा रौंह्दा। उस्सा समें उन्नै आखेआ, "फिर मिगी सैनापति बना।" उस्सा मौके दुर्योधन ने लहुआ दा टिक्का लाया उसी अश्वत्थामा गी। धरती पर डिग्गे दा हा, अपना गै लहू लेआ ते उसी टिक्का लाई ओड़ेआ। ते जित्थै टिक्के गै लहुआ दे लग्गे दे न, उत्थै खून खराबा गै होना, उत्थै शांति कि'यां होनी? लहुआ दा टिक्का लाइयै उसी सैनापति बनाया, "जा पंज पांडव बड्ढियै लेई आ।" अश्वत्थामा दा बड़ा भयंकर रूप हा। अद्धी राती मौके अश्वत्थामा गेआ, उन्नै सोचेआ, "दिनें ते में लड़ी निं सकदा, क्योंकि उं'दे कन्नै कृष्ण भगवान ऐ ते कृष्ण भगवान कोल सुदर्शन चक्र ऐ, अर्जुन कोल गांडीव धनुष ऐ, सामने सामने ते में उं'दे कन्नै लड़ी निं सकदा, में चोरी सारे गै बड्ढी ओड़ङ, जिन्ने बी बचे दे, क्योंकि मेरे प्यो गी बी इ'नें अधर्म करियै मारे दा, भीष्म पितामह गी अधर्म करियै मारे दा, हून धर्म रेह् दा केह्ड़ा ऐ?" उस्सा समें अश्वत्थामा अद्धी राती गेआ। जाइयै सिद्धा उस टैंट च गेआ जित्थै पंज पांडव सौंदे। उस दिन भगवान कृष्ण ने पंजें पांडवें गी ठुआले दा हा ते द्रौपदी दे पंज पुत्तर उत्थै सुत्ते दे। न्हेरा हा, तलवार लेई ते बड्ढने हे पंज पांडव ते बज्झी ओड़े निक्के निक्के जागत। उंदियां मुंडियां लेई आया न्हेरे बड्ढियै। आनियै मुंडियां बोरी च पाइयां ते आनियै दुर्योधन अग्गें सुट्टियां, "एह् लै, पंज पांडव बड्ढी आया।" दुर्योधन उसलै मरा दा हा, उन्नै आखेआ कि पंज पांडवें गी मारना इन्ना आसान नेईं, जिदी रक्षा कृष्ण भगवान करा दा होऐ, तू कि'यां इन्ना जल्दी लेई आया? जिसलै बोरी दे बिच्चों कड्ढे ते दिक्खे पंज निक्के निक्के बालक, ओह् बालक हन द्रौपदी दे। दुर्योधन ने आखेआ, "ओ मूर्खा, ब्राह्मण होइयै एड्डा बड्डा पाप करी आया। तुगी मी पंजें पांडवें दियां मुंडियां आखियां, तू ते निक्के निक्के बच्चे बड्ढियै लेई आया।" इस करियै जा हून नट्ठी जा, क्योंकि तुगी अर्जुन ने नेईं छोड़ना। अश्वत्थामा नट्ठा दा हा, द्रौपदी पंजें पुत्तरें कोल रवा दी। जिसलै कृष्ण भगवान पंज पांडव आए दिक्खेआ, उस्सा मौके कृष्ण भगवान अर्जुन ने कसम खाई लेई कि मैं जिन्ने धोड़ी अश्वत्थामा गी फड़ियै नेईं लेआंदा, जो तू आखगी ओह् सजा उसी देंग, ते फिर मैं पुत्तरें दा संस्कार करना। उस्सा मौके अर्जुन कृष्ण गी आखा दे, "चला रथ।" अश्वत्थामा नट्ठा दा पिच्छे पिच्छे, अर्जुन ते कृष्ण उसी फड़ने वास्ते। फड़ियै बन्नियै पशुएं आंह्गर लेखा उसी लेई आए। आखा दे, "द्रौपदी, एह् तेरे सामने अश्वत्थामा, बोल इसी केह् सजा देनी? जे आखो ते एह्दी मुंडी बड्ढी ओड़नी ऐ, जो आखगे।" पशुएं आंह्गर लेखा बन्नियै अग्गें सुत्ते दा हा द्रौपदी दे। "बोल, इसी केह् सजा देनी?" द्रौपदी आखन लगी, "इसी छोड़ी ओड़ो, कैली के गुरु पुत्तर ऐ, ब्राह्मण पुत्तर ऐ।" भीमसेन आखा दे, "इसी छोड़ी ओड़ो पापिया गी, तुस छोड़ी ओड़गे, मी ते छोड़ना इसी, मी ते एह्दे टोटे टोटे करी ओड़ने न, बच्चे सुत्ते दे मारे दे।" फैसला द्रौपदी दे हत्थ। द्रौपदी आखन लगी, "मेरे पंज पुत्तर मरी गे, मी मां, मेरे पंज पुत्तर मरे पर मेरे पति जींदे न। जे तुसें इसी मारी ओड़ेआ ना, एह्दी मां दा केह् हाल होग? मी मां, मिगी पता ऐ कि मेरे पुत्तर मरे ते मेरा केह् हाल होआ। जे तुसें इसी मारी ओड़ेआ ते एह्दी मां दा केह् हाल होग? क्योंकि मेरे ते पति जींदे न ते ओह्दा ते पति बी मरी गेदा ऐ। ते जिसलै तुसें पुत्तर बी मारी ओड़ेआ, ओह् कोह्दे स्हारे जीग? द्रौपदी आखन लगी, "इसी छोड़ी ओड़ो, गुरु दा पुत्तर ऐ, ब्राह्मण ऐ, छोड़ी ओड़ो इसी।" भगवान आखन लगे, "वाह द्रौपदी वाह, तू साधु ऐ।" इ'यै लेहा सुभाऽ साधुएं दा होंदा, संतें दा होंदा। जिसने तेरे पंज पुत्तर मारे, फिर भी उसी तू माफ करी ओड़ेआ, एह् साधु सुभाऽ। लेकिन अर्जुन आखन लगा, "प्रभु, मेरी प्रतिज्ञा कि इसी मारना।" भगवान ने आखेआ, "ब्राह्मण दी बोदी कट्टी ओड़ो ना, ते जनेऊ खोही लैओ ते ओह् मरने दे बराबर गै होंदा।" उसलै ओह्दी मस्तक चों मणि कड्ढी, अश्वत्थामा दी मणि गै जेह्ड़ी ओह्दी शान ऐ, अद्धा सिर मुन्नेआ, अद्धी मुस मुन्नी ओड़ी, अद्धा भरभट्टा मुन्नी ओड़ेआ, इ'यां बेरूपा जेहा बनाइयै ना, सारें दे सामने ओह्दी एह् हालत कीती। उन्नै आखेआ, "जा, एह्दे कोलू बड्डा मरना केह् ऐ? बेइज्जती जेह्ड़ी ऐ, ओह् मरने कोलू भैड़ी होंदी। छोड़ी ओड़ो इसी। ब्राह्मण लेई इन्ना गै बड़ा, एह् मौती दे समान ऐ।" अश्वत्थामा चली ते गेआ, पर दुष्ट सुभाऽ हा। जेह्ड़ा दुष्ट सुभाऽ दा बंदा होंदा ना, ओह्दा भरोसा निं करना चाहिदा। अश्वत्थामा ने ब्रह्मास्त्र छोड़ी ओड़ेआ पंज पांडवें गी मारने वास्तै। ब्रह्मास्त्र इक ऐसा अस्त्र होंदा जेह्ड़ा खाल्ली निं औंदा। जिसलै ब्रह्मास्त्र पंजें पांडवें आह्ले पासै आवा दा हा जलाने वास्तै, भगवान ने उसलै अर्जुन गी आखेआ, "अर्जुन, एह्दा अस्त्र शांत कर अपने ब्रह्मास्त्र कन्नै।" ते ब्रह्मास्त्र जां अर्जुन चलाना जानदा हा ते जां अश्वत्थामा जानदा। गुरु द्रोणाचार्य ने इ'नें दौनें गी एह्कड़ी विद्या दित्ती दी ही, पर अर्जुन गी वापस करने दी दित्ती ही, उसी मूर्खा गी वापस करना नेईं ही औंदा। प्यो गी पता हा कि मूर्ख ऐ, इसी निं सखानी विद्या, अद्धी सखाई दी ते अद्धी रैह्न दित्ती दी। उसलै वेद व्यास मुनि बिच आइयै आखन लगे, अपना अपना, अर्जुन ने भी ब्रह्मास्त्र छोड़ी ओड़ेआ, ओह्दा भी ब्रह्मास्त्र आया, दौनें दा टकराया, प्रलय होन लगी। उसलै वेद व्यास दौनें ब्रह्मास्त्रें दे बिच आइयै आखा दे, "अपना अपना वापस लेई लैओ।" गुरु द्रोणाचार्य दा पुत्तर आखा दा, "मिगी वापस करना निं औंदा।" उसलै भगवान ने अर्जुन गी आखेआ कि तू वापस कर। अर्जुन ने अपने ब्रह्मास्त्र कन्नै ओह्दा ब्रह्मास्त्र शांत ते कीता, पर ओह् ब्रह्मास्त्र दा जिसलै पांडव ते बची गे, भगवान ने उंदी ते रक्षा करी लेई, पर अश्वत्थामा ने दोबारा ब्रह्मास्त्र जेह्ड़ा उत्तरा दे गर्भ राजे परीक्षित उप्पर छोड़ी ओड़ेआ। उ'नेंगी पता कि गर्भ बिच ऐ, परीक्षित जेह्ड़ा ऐ, उत्तरा दा गर्भ जलन लगी पेआ। उत्तरा रोंदी करलांदी कुंती माता कोल आई, अपनी सस्स कोल, दादी सस्स कोल, "बचाओ, बचाओ, बचाओ।" कुंती ने आखेआ, "बेटा, जिसलै बंदे पर औखी घाटी बने ना, ते भगवान गी याद करना, होर कोई निं ओह् रक्षा करदा। जिसलै बी दुक्खा दी घड़ी आवे ते भगवान गी याद करना, भगवान दी शरण च जा, उ'ऐ तेरी रक्षा करी सकदा।" उस समें उत्तरा रोंदी करलांदी भगवान कृष्ण कोल आई, "हे वासुदेव, मेरी रक्षा करो, मेरे गर्भ दी रक्षा करो।" भगवान ने अंगूठे जिन्ना रूप धारेआ, उत्तरा दे गर्भ दे विच चली गे। अपने सुदर्शन चक्र कन्नै उस ब्रह्मास्त्र गी शांत कीता, मोए दे राजे परीक्षित गी दोबारा जिंदा कीता, पांडवें दा वंश चलाने वास्तै। ओह् परीक्षित ऐ जिन्ने कथा सुनी, मरे दे गी जिंदा कीता, भगवान दे दर्शन उन्न गर्भ विच गै करी ले। उल्ले दिक्खा दा हा परीक्षित गर्भ बिच कि मेरी रक्षा भगवान कृष्ण करा दा ऐ। सुदर्शन चक्र कन्नै भगवान दी उंगली च है नी सुदर्शन चक्र। ओह् गर्भ बिच दिक्खा दा हा कि उसलै मिगी कु'न बचाया हा? भगवान सुदर्शन चक्र फेरा दा हा कि उस ब्रह्म अस्त्र गी शांत करा दा हा। राजा परीक्षित गर्भ बिच दिक्खा दे हे, ओह्दे गर्भ बिच गै ओह्दी कृष्ण कन्नै प्रेम होई गेदा, तां गै उसी कृष्ण दी कथा सुनने गी मिली। ओह् गर्भ बिच गै भगत पैदा होए दा। ओह् राजा परीक्षित भगवान दे आशीर्वाद कन्नै प्रकट होया। पंजें पांडवें राजे परीक्षित गी इंद्रप्रस्थ दा राज दित्ता। आपूं चली गे स्वर्ग यात्रा पर। इस भूखंड दा राजा परीक्षित होया। परीक्षित दे राज विच कोई भी बंदा दुखी नहीं होंदा। परीक्षित दे राज विच कुसा बंदे गी भी कोई परेशानी नहीं होंदी। परीक्षित दे राज विच हर कुसा गी न्याय मिलदा हा। साधु ब्राह्मण भी निश्चिंत होइयै मालक दा भजन करदे। हर वर्ण अपने अपने वर्ण विच रहियै कर्म करदा हा। कोई भी इक दूए गी नहीं सतांदा, इन्ना अच्छा राज ऐ। इक दिन ओह् राजा परीक्षित अपनी सीमा गी दिक्खन चली गेआ। ते में अपनी सीमा दिक्खां, कुत्थू सिद्धा मेरा राज ऐ। दिग्विजय करा दा हा। चलदे चलदे जिसले जंगल दे विच फिरा दा हा, उत्थे राजे परीक्षित दा मेल कलयुग कन्नै होया। उत्थे राजे परीक्षित गी कलयुग दे दर्शन होए। 30 साल होई गेआ भगवान कृष्ण गी गेदे ते कलयुग जेह्ड़ा आई गेदा। कलयुग केह् करा दा? गवा गी लत्तां मारा दा, मारी मारियै गवा दी बुरी हालत करी ओड़ी। ते ढग्गे दे धर्म दे त्रै लत्तां गै भन्नी बैठे दा। इक लत्ता पर लंगड़ा लंगड़ा ओह् धर्म चला दा। राजे परीक्षित ने जिसले दिक्खेआ भी कैसा पापी बंदा ऐ, कौन ऐ मूर्ख ऐ, ढग्गे दी इक लत्त बची दी, उसी भी मारा दा बुरी चाल्ली, एह् बेक्यासा बंदा। कलयुग बड़ा बेक्यासा, एह्दे च हाहाकार मची दी। बुड्ढे मां प्यो जींदे रवा दे, पुत्तर शमशान घाट पुज्जी जा दा। हैं? हाहाकार मची दी। बड़ा बेक्यासा ऐ कलयुग। जिद्धर देखगे ओ हाहाकार, हाहाकार। एह् कलयुग दा सुभाऽ। बच्चे मां प्यो दे आखे नहीं लग्गा दे, शिष्य गुरु दे आखे नहीं लग्गा दे, कोई मर्यादा गै नहीं रेही। हर बंदा इ'यां मतलब सैह्मे दा। एह् कलयुग दा सुभाऽ। कोई कुसा दी गल्ल मन्नियै राजी नहीं, कोई कुसा दा फैसला मन्नियै राजी नहीं। एह् कलयुग दा सुभाऽ। नेईं ते पैह्ले लोक होंदे हे, जित्थे बड्डे लोक फैसला करी ओड़दे हे, बाकी आह्लें दी जुर्रत नहीं पौंदी कि अस हून इस फैसले गी कढचै। पर एह् कलयुग दा सुभाऽ, कोई कुसा दी मन्नियै राजी। घरा बिच जेह्ड़ा बड्डा बजुर्ग होंदा हा पैह्ले, जो घरा दा निर्णय लैंदा हा, बाकी पूरे टब्बरा दी जुर्रत नहीं पौंदी कि अस कोई ओह्दा अग्गें बोलगे। अज्ज हून कल कुड़ी ब्होई आग, ओह् सस्स सौह्रे गी कुसकन बी नहीं दिंदी। ओह् आखदी, "बुड्ढिये, चुप करियै बौह्।" इ'यां गुट्ठा लग्गे दे होंदे सस्स सौह्रा। इसी कलयुग आखदे, कलयुग दा राज इसी आखदे। नेईं ते पैह्ले घरें च जेह्ड़ा स्याना बंदा होंदा हा, ओह्दे सामने नूहें दी जुर्रत नहीं होंदी कि झुंड खोह्ली जा, ओह्दे सामने जुर्रत नहीं होंदी कि कोई अस फैसला लेई ओड़चै। अज्ज कौन ऐ मन्ना दा? नूहें दी जुर्रत नहीं होंदी कि सस्सा गी पुच्छे बगैर कुतै बाह्र जाचै। अज्ज कौन ऐ सस्सा गी पुच्छा दा? कौन ऐ सौह्रे गी पुच्छा दा? एह् कलयुग ऐ, इसी आखदे कलयुग दा राज। जुर्रत नहीं ही पौंदी पैह्ले। अज्ज नूंह औंदी ऐ ते राज करन लगी पौंदी। एह् कलयुग दियां नशानियां। पुत्तर थोड़ा जेहा जुआन होंदा, प्यो गी आखदा, "चुप करियै बौह्, तुगी हून समझ निं औंदी ऐ।" इसी कलयुग आखदे। इ'यां कोई जीना थोड़ी ऐ, इ'यां टाइम पास सप्पी सप्पियै करा दे लोक, डरी डरियै घरा बिच, सैह्मे दे घरा च। इसी कलयुग दा राज, हाहाकार, कोई जीना गै। फिर कोई पुच्छे ते आखदे, "भाई, साढ़ी मनोंदी गै निं ऐ।" एह् कलयुग ऐ। मैं सना दा हा कि उस्सा समें परीक्षित ने दिक्खेआ कि मेरे राज बिच एह् दुष्ट बंदा इक लत्ता पर ढग्गा चला दा, ओह्दियां उसी लत्तां मारा दा। मेरे राज बिच गौ दी पूजा होंदी, गौ गी लोक गौ माता करियै मनदे, जेह्दे च 33 करोड़ देवतें दा मंदर ऐ गौ माता। मंदरें च दो त्रै देवते लब्भगन, गौ माता दे अंदर ते 33 करोड़ देवता लब्भी जंदे न। हनुमान पूछला च बस्सा दा गवा दे, गंगा गूतर च बस्सा दी, लक्ष्मी गोहे च बस्सा दी। केह्ड़ा देवता जेह्ड़ा गौ माता दे अंदर ने? गौ माता दे 33 करोड़ देवते दा मंदर ऐ। मेरे राज बिच इस गवा दी एह् दुर्दशा। मेरे राज बिच धर्म, नंदी गी धर्म मन्नेआ, त्रै लत्तां गै तोड़ियै परे सुट्टी ओड़ियां धर्म दियां। कारण केह् ऐ? कौन ऐ तू? राजे परीक्षित ने आखेआ, "राज मेरा ते दुष्टा तू कौन ऐ? मेरे राज बिच एह् पाप करा दा।" राजे ने जिसलै जोरियै ललकारियै बोलेआ ते उन्नै आखेआ, "महाराज, मैं कलयुग आं, मेरा सुभाऽ सताना, दुख देना।" एह् गौ कौन ऐ? आखन लगी, "महाराज, मी धरती माता।" एह् ढग्गा कौन ऐ? मी धर्म आं। अच्छा, कु'न दशा कीती इन कलयुग ने साढ़ी? धर्म बोलेआ कि मेरे सतयुग च चार लत्तां हां, हून इक रेही। केह्ड़ी केह्ड़ी? सत्य, दया, तपस्या, दान। त्रै लत्तां ते भज्जी गेइयां, हून चौथी लत्त बची दी ऐ सिर्फ दान। पर कुछ लोक चौथी लत्त बी हून भन्नना चांह्दे न। दान गै बची दी चौथी लत्त धर्म दी, पर अज्ज लोक चौथी लत्त बी भन्ना दे न। दान दिंदे न, पर पैह्ले अपना फोटो खचांदे न। एह् लत्त भन्नने आह्ली गल्ल ऐ। जेह्ड़ा दान देना ते फोटो खचाने, ते मैक च मेरा नांऽ बोले, चौथी लत्त भन्ननी ऐ इ'नें लोकें। दान होंदा हा कल्याण लेई, अजकल दान ऐ मश्हूरी लेई। अस चौथी लत्त बी तोड़ना चाह्न्ने आं कलयुग धर्म। चौथी लत्त बी भन्नी ओड़नी अस। दान ओह् ऐ जेह्ड़ा दान कल्याण करे, जेह्ड़ा दान मश्हूरी लेई कीता जा दा ऐ, जेह्ड़ा दान बाह बाह लेई कीता जा दा, ओह् धर्म दी लत्त गै भन्नने आह्ला दान ऐ। उस्सा समें कलयुग गी राजे परीक्षित ने आखेआ, "भाई, तू इस भारत देश गी छोड़ियै ते इंग्लैंड चली जा, अमरीका चली जा, आस्ट्रेलिया चली जा, बाहरले मुल्खें च चली जा। एह् भारत देश ऋषियें मुनियें दी धरती ऐ। इत्थै लोक पूजा पाठ करने आह्ले लोक न, देवी देवतें गी मन्नने आह्ले लोक न, इत्थै लोक नित निजम करने आह्ले लोक न। तेरी इत्थै दाल निं गलनी जिन्ना चिर में जींदा। बाहर चली जा, बाहर इ'यै लेहा रवाज ऐ, कोई कुसै गी निं पुच्छना, अपने अपने ढिड्डा लेई जीना। इत्थै लोक कमाइयै कुसै गी खलाइयै ते फिर खंदे न। कलयुग ने आखेआ, "महाराज जी, एड्डा बड्डा, मिगी बी थोह्ड़ी जेही जगह देई ओड़ो रौह्ने वास्ते।" उसलै पैर फड़ी ले कलयुग ने राजे परीक्षित दे। इन्ना शूरवीर हा राजा परीक्षित, इन्ना योधा हा राजा परीक्षित कि कलयुग गी बी माफी मंगने पेई। जेह्ड़ा कलयुग गी जित्ता दा, ओह् किड्डा, कैसा राजा होग, धर्मात्मा होग। कलयुग आखन लगा, "राजा, तेरे बाबे बड़े दानी हे, तेरे पड़दादे बड़े दानी हे, तेरा पूर्वज भीष्म पितामह बड़ा दानी ही।" जिसलै आखेआ, "तेरा खानदान बड़ा दानी ही, ते तू इ'यै लेआ कुत्थों आया? राजा, मिगी बी थोह्ड़ी जेही जगह देई ओड़ रौह्ने वास्ते।" तो जिसलै पिछलें दा नांऽ लेआ ते थोह्ड़ा जेहा नरम होआ। कलयुग हा चलाक, राजा हा भोला। उन्न आखेआ, "जा फिर, जित्थै जित्थै मी तुगी जगह देंग, उत्थै उत्थै रौहेआं। शराबियें दे घर तू रौह्, जुआरियें दे घर तू रौह्, पर स्त्री गमन करने आह्ले दे घर तू रौह्, झगड़े दी जमीन ऐ जित्थै, उत्थै तू रौह्। जेह्ड़े लोक धन कट्ठा करदे, सत्कर्म च लांदे नेईं, उं'दे पैसें च तू रौह्। जेह्ड़े लोक चोरियां करियै पैसा कमांदे, दो नंबर दा पैसा, ओह्दे बिच तेरा बास होग।" एह् सारियां जगह कलयुग गी रौह्ने गी दित्तियां। कलयुग फैली गेआ पूरे भारत देश च। उन्न सोचेआ, जिन्ना चिर राजा जींदा, मेरी दाल निं गलनी, पैह्ले राजे गी मारी ओड़ो, फिर मेरा राज होई जाना। कलयुग ने मारी छाल ते राजे दे सिरा पर जाई बैठा। राजे दा मुकुट हा जेह्ड़ा, ओह् जरासंध दा मुकुट हा। जरासंध ने बी दो नंबर दे पैसे दा गै मुकुट बनाए दा। गरीबें लोकें दा धन लुट्टियै ते उन्न मुकुट बनाए दा हा। ते ओह्दे बिच उन्न आपूं गै आखेआ, "भी एह्दे च तू रौह्।" मुकुटा च बेही गेआ ते ओह्दी बुद्धि भ्रिश्ट करी ओड़ी। ओह् राजा परीक्षित जेह्ड़ा साधु ब्राह्मण गी पूजदा हा, ओह् राजा परीक्षित अज्ज साधु गी दिक्खियै ते ओह्दे गला च सप्प पा दा। इक मरे दा सप्प इक बावे दे गला च पाई ओड़ेआ, ओह् बेचारा राम राम जप्पा दा चली गेआ पाइयै। जिसलै बावे ने अक्खां खोह्लियां, दिक्खेआ गला च सप्प, ओह्दे पुत्तरा ने सराप देई ओड़ेआ, "जा, अज्ज तू सत्तें दिनें तू सप्प लड़ियै गै मरगा।" इस कुन्न करवाया? कलयुग ने। जिसलै सराप लग्गी गेआ ब्राह्मणे दा राजे गी, ते उस्सा मौके महात्मा दी समाधि खु'ल्ली। उन्न आखेआ, "बच्चू, की रोआ दा?" उन्न आखेआ, "पिता जी, थुआड़े गला च कोई राजा सप्प पाई गेआ।" पिता ने आखेआ, "राजे परीक्षित दे होंदे केह्ड़ा राजा बेवकूफ जेह्ड़ा सप्प पा दा साढ़े? राजे परीक्षित दा उसी डर निं ऐ? कु'न ऐ बेवकूफ राजा जेह्ड़ा मेरे गला च सप्प पाई गेआ? चलो, राजे परीक्षित अग्गें कंप्लेन करने आं।" ते जिसलै उन्न अक्खां बंद करियै दिक्खेआ कु'न ऐ राजा, ते दिक्खेआ ते राजा परीक्षित गै नजर आया। उन्न आखेआ, "हो, राजे परीक्षित दा कोई कसूर निं ऐ, राजे परीक्षित दे सिरा पर कलयुग आनी बैठे दा।" उन्न आखेआ, "हून अग्गू राजे जेह्ड़े, ओह् कलयुगी राजे औने, जिनें प्रजा गी लुट्टी लुट्टी खाना।" उसलै राजे परीक्षित गी सराप लग्गा कि सत्तें दिनें तू सप्प लड़ियै मरगा। राजे परीक्षित ने अपने पुत्तर गी राज दित्ता, जनमेजय गी। उसलै राजे परीक्षित दी उम्र 45 साल ही। 45 साल दी उम्र च चांह्दा ते ऐसा जग करदा जेह्दे कन्नै सप्प गै सारे खत्म करी ओड़दा हो। पर उन्न आखेआ, "नेईं, बैर बरोध निं करना, मौत जेह्ड़ी ऐ ओह् ते आनी गै आनी, अज्ज निं मरङ, होर 10 सालें मरङ, 20 सालें मरङ, मरना ते ऐ। जेह्ड़ा इस धरती पर आया उन्न मरना, ते जद मेरी मौत गै इ'यां लिखी दी ऐ, ते की निं हून में कोई ऐसा अच्छा कर्म करां?" उसलै राजे परीक्षित ने भागवत कथा सुनियै ते मोक्ष प्राप्त कीता, मुक्ति प्राप्त कीती। तो अज्ज पैह्ले दिन दी कथा हा, अज्ज कोलू एह् कथा शुरू होई गेई ऐ। बड़ा सोह्ना स्थान ऐ, मंदर बने दा, हाल बने दा, कन्नै भगवान दा नांऽ रोज सुनने गी मिलना। तो एह् कथा दा समां ऐ 12 बजे कोल लेइयै 3 बजे से। पूरे 12 बजे कथा शुरू होई जा करनी, 3 बजे भगवान दी आरती होई जा करनी। अज्ज पैह्ला दिन हा, थोह्ड़ी लेट कथा शुरू होई, क्योंकि पैह्ले दिन केईं त्यारियां करने पौंदियां। कल्ला कोलू निं होना, कल्ला कोलू पूरे 12 बजे जेह्ड़ी कथा ओह् शुरू होई जा करनी। 3 बजे आरती होई जा करनी। तुसें सवेला कम्म मकाइयै ते 12 बजे पुज्जी जा करना। ते 12 तो 3 कथा होआ करग, 3 बजे फिर आरती दे बाद च जो भी प्रसाद बगैरा। तो एह् 7 दिन कथा चलनी, अज्ज शुरू होई ऐ जेह्ड़ी, एह् 28 तरीक धोड़ी कथा चलनी ऐ। तो एह् कथा दा समें दस्सी ओड़ेआ में, कल पूरे 12 बजे कथा शुरू होई जाग। आओ, हून इक भजन गाइयै ते फिर भगवान दी आरती करने। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा, गलियों में मेरे आजा, मुखड़ा यरा दिखा जा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरे आजा। गलियों में मेरे आजा, मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरे आजा, मुखड़ा यरा दिखा जा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। सब लोक लाज खोई, चुपचाप बैह के रोई। सब लोक लाज खोई, चुपचाप बैह के रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। की। ओ गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। जय हो। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। जय हो। जय हो, हरि बोल। जय हो। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। श्री वृंदावन के हरि लाल की जय। ते हुन सारे खड़े होइयै भगवान दी आरती करी लैओ, ओह्दे बाद फिर। हरि ओम। जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, भगत के संकट, दास जनों के अवगुण बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरि। जो ध्यावे फल पावे, दुख विनासे मन का, स्वामी दुख विनासे मन का। सुख सम्मति घर आवे, श्याम सुंदर घर आवे, कष्ट मिटे तन का। हरि ओम जय राधा कृष्ण हरि। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी। तुम बिना और ना दूजा, प्रभु बिना और ना दूजा। आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरि। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरि। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख खल कामी, मैं सेवक प्रभु स्वामी, कृपा करो करता। हरि ओम जय राधा कृष्ण हरि। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलूं दयामय, केड़े वेले मिलूं बंसरी वाले, तुमको मैं कुमति। हरि ओम जय राधा कृष्ण हरि। दीनबंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे, भगवन सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरणी लगाओ, द्वार पड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरि। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा, भगवन कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, प्रभु हृदय से प्रेम बढ़ाओ, संतन की सेवा। हरि ओम जय राधा कृष्ण हरि। तन मन धन सब है तेरा, भगवन सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, तेरा तेरे आगे क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरि। श्याम सुंदर जी की आरती, जो कोई रोज गावे, स्वामी प्रेम सहित गावे। प्रकट। दास जनों के अवगुण बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय।